ए भोसड़ी का आंड थोड़ा दिनां ने हुस जाए। ए गोलियां ऊंची छड़ी ने खाली चामड़ी लटकी नीचे मारने। शेर ने ललकारे माथे चौथा, थांकन सामान कांई है रे? ठीक है। मैं कियो पुलिस म्हारा कार्यकर्ता ने म्हारा ऑफिस में जावणू रोके कांई? कियो कोनी रोके। मैं कियो जरा म्हारे पुलिस हूँ कांई लेणो देणो है, पुलिस आपणी भाई है, कांई करे पुलिस आपणो? अगर म्हारा कार्यकर्ता ने म्हारा कार्यालय माथे जावणू रोके तो मैं अठे बैठो इंतजाम करूं, बताऊं मैं। कियो कोई नहीं कोनी रोके। ई बात मैं थाने वही निवेदन करनी चाहूं कि 3 दिसंबर का रिजल्ट आयो और एक बाजार में सदर सभा करी, बीं के मायने एक तो द्वारका प्रसाद हेडा ने कियो, ईंका हेडो और लाड़ा हगळी हाथे काढ द्यां। अरे व्यापारी आदमी ने थे कांई धमकी देवो यार, धमकी देवो जरा। मैं 10 साल रिया नी थांके मूंडा के, थे मंत्री रिया, थे एमएलए रिया, मैं कीं कोनी आ। बस म्हाने ही मारता, मां चो दुख ही मिट जातो। दूजा के रगड़ो ही कोनी रहतो। हगळा पहली हमलो म्हांके माथे करता। पण करण आळो कीं नहीं है, बिगाड़ण आळो सिर्फ और सिर्फ ऊपर आळो है। वो चाहे जिके दिन आपां की बोली बंद हूजी, वो चाहे जिते आपां की तूती बाजती रहे। ये बात थाने नर्वस होण की आवश्यकता कोनी। अब एक बात मैं थाने पूछूं कि 3 दिसंबर का है जकी सभा करी, बीं में भाषण दियो। 1 मिनट ठहर जाओ, मैं जनता ने पूछूं, म्हारी जनता म्हारे भगवान को रूप है, बीं में कीं गलत बातां को उपयोग करियो तो बांको जवाब देऊं कि नहीं देऊं? दे दूं जवाब बांको? अब देख लो पूनिया साहब, लोग कहवे जवाब देवो। तो सर्वप्रथम अजय सिंह कियो कि मैं रिछपाल जी के पहली जिकारो लगातो। अब जिकारो कोनी लगाऊं, म्हारो जाणे घंटा नहीं लगावे, म्हारे कांई फर्क? म्हारे जिकारा रेकारा हूँ कांई फर्क पड़े यार, म्हारी जनता म्हारे जिकारो लगावे है। दूजा में सर्वप्रथम शुरुआत करियो और कियो के विजयपाल की लुगाई ने पतो है कि वो ड्राइवर कठे है। ईंको मतलब थे हमजो कि लुगाई के, विजयपाल की लुगाई के बीं ड्राइवर हूँ संबंध हा। ओ आरोप लगायो सबों पहले। जरा मैं दूजा में ईंके माथे आपां के हाई स्कूल है किसी मुंशीराम वीर तेजा स्कूल के मायने मैं सभा करी। जरा मैं आरोप लगायो, मैं कि अजमेर में जको एक छोरो बैठो है, वो थारा बाप की औलाद है, डीएनए टेस्ट करा ले। आ मैं मांग करी। अबे अबार वो आरोप लगायो कि यो थारा पोता को टेस्ट करा ले, मिर्धा ने मैं चैलेंज करूं, डीएनए टेस्ट करा ले, मतलब पोतो थारो है कोनी है। ठीक है, अबे मैं बींनो जवाब देऊं कि मेडिकल कराउण के वास्ते कोर्ट की परमिशन लेणी पड़े। चिल्ड्रन पार्क के मायने मेडिकल सोसाइटी बीं को आपां पहली ई कोर्ट हूँ परमिशन ले और पछे आपां मेडिकल बोर्ड बैठाई और म्हारा पोता को डीएनए टेस्ट करावां, बीं अजमेर वाला करावां, अगर थारो गलत निकले, तू फांसी खा ली चिल्ड्रन पार्क में, नहीं मैं खा ल्यूं। देख की जनता का हामी फांसी खाणी, आपां को तो कर्म स्थली आ ई है, थारी आ ई है, म्हारी आ ई है, थारा बाप की आ ई। अब मैं दूजा में सब हूँ बड़ो खुलासो करूं, जको दुनिया का भोसड़ी का कानड़ा खुल गया। के थारा बाजी सरग में बैठा, नरक में, वो तो बाने ठा है, तो कारनामा करिया हुआ है तो सरग में जावे, नहीं तो नरक में हुला। तू मोबाइल में बात कर ले और आ पूछ ले थारा बाप ने के जकी बातां तू रिछपाल मिर्धा वास्ते की, पहली थारा घर में झांक कर देख, राजनीतिक फायदा के वास्ते थारी बहन बेटी ने कितनी जगह भेजी। म्हारे कने पुख्ता सबूत है, मैं चूतियो कोनी है, इनकी बात मन चुका हूं। जालूपुरा में क्वार्टर, जयपुर में और नागौर सर्किट हाउस के मायने। म्हारे ई बात को जवाब दे दीजिए, मैं नाम बताऊं पछे। आज नाम को खुलासो कोनी करूं। अगर झूठी साबित हुजे तो रिछपाल मिर्धा राजनीति हूँ नहीं, दुनिया हूँ संन्यास ले ले। मैं खुद गवाह हूँ, गवाह। देखियोड़ी है म्हारी बातां के राजनीतिक फायदा वास्ते वो घर कितो नीचे गिर सके। नहीं तो रिछपाल मिर्धा को, नाथूराम मिर्धा को परिवार को बताई दे, मैं तो आज तक म्हारी डेगाना की बहन बेटी की लाज के वास्ते म्हारी जी जान लगाई। कोई म्हारा इलाका की बहन बेटी कठे गी परी तो रिछपाल मिर्धा 24 घंटा मायने बींके वास्ते लेवण की हिम्मत राखतो। अबे भाई, ए मोटी मोटी बातां करे और डरावे लोगां ने। मुकेश के एक जांच बिठाई है, बी जांच में कांई कर देवो भाई थे? के वो आचार संहिता की धज्जियां उड़ाई, रिप्या बांट्या, दारू बांट्या, रिप्या तो थे ही बांट्या जद जीतगा, बिना रिप्या थे थोड़ी जीत्या। रिप्या बांट्या है चुनाव में। पण देखो, डेगाना की जनता ने एक ही बात मैं निवेदन करूं कि इतनी हिम्मत आं में कोनी के अपणा कार्यकर्ता ने छेड़ सके। और जका एक डावो आंड और एक जीवणो आंड बण्योड़ा है। ए दोन्यूं आंड लटकायां फिरे नी। अने म्हारो कहणो है कि थे केवे रिछपाल मिर्धा गलत भाषण देवे तो डेगाना हूं बाहर कोनी निकले, वो रिछपाल मिर्धा दे रियो भाषण। और थांकी माँ का चूंगिया होता टाजो आज के तो रिछपाल मिर्धा। ए तो रिछपाल मिर्धा नहीं है के थे नहीं हो। कांई डराओ, रिछपाल मिर्धा को तो वही धंधो हो यारां। 1990 के बाद के मायने जनता म्हारा हाथ बांध दिया, नहीं रिछपाल मिर्धा तो ठोकतो जेज ही कोनी लगा तो गांड में दो डंडा दे। कांई डराओ मने? एक बात थाने और कहूं कि थाने कठे लड़ण की जरूरत कोनी पड़ेली, अब की मैं मते ही निवेड़ां, क्योंकि 3-4 साल मैं तो नहीं तो ही मरूं, कैंसर हुयोड़ो पर आंकी मां ने चोदूं। अने 15-20 एक ने ले बैठूं, वो जेल में छो मरतो। मरणो है म्हारे तो यार, नहीं तो 2-3 साल में मरूं मैं। नहीं, नहीं, मरां, कोई फर्क कोनी। पर आं हिंजड़ा हूं कोनी डरूं मैं। ए कांई केवण वाला है? ए भोसड़ी का आंड थोड़ा दिनां में हुस जाए। ए गोलियां ऊंची चढ़ी नहीं, खाली चामड़ी लटकी नीचे मारने। शेर ने ललकारे मादरचोदां, थां कने सामान कांई है रे? ठीक है। अबे कोई कहता है उल्टा सीधा मत बोलो, मैं जनता की परमिशन लेर बोलियो। म्हारी जनता आज कह देती कि मत बोलो तो रिछपाल मिर्धा एक वर्ड काट देतो तो भोसड़ी को खुली। पर यार म्हारी देखो परिवार की बेइज्जती करे, देखो जका की खुद को पत्तो कोनी, अने म्हारे परिवार माथे इतना मोटा मोटा आरोप लगाया, म्हारो पोतो दूजा को है रे भोसड़ी का, इनको घर है म्हारो। शर्म आणी चाहिए थाने। और मैं पर्दा खोल दिया नी, बे आदमी हाल एक तो सरग में गियो परो और एक जीवतो है। मैं खोलूंला अबकी बार है, जवाब दे जण खोल लूं। देवो जवाब, थांकी माँ का चुंगियोड़ा हो जण देवो जवाब। मैं डरण वाली राह जलमियो ही कोनी भाई। डरे जको समझो डर गयो, जको मर गयो। होशियो डर केंको है? नहीं तो 2-4 साल ने कैंसर ले जी, तो ई कैंसर ने ले निबेड़ो करूं। ये वास्ते भाया घबराउण की जरूरत नहीं है। चुनाव तो मैं हारिया, बर्बाद हुया तो मैं हुया। ए तो पूनिया साहब जैन का भला आदमी म्हारी आर्थिक रूप में मदद करा दी, जण म्हारे माथे कीं कम बोझ पड़ियो। नहीं, बात हारी है बाबा, हरजी बाबा। देखो, चुनाव हारणो म्हारी जनता ने लॉस हुगो। आज म्हारा 81,000 कार्यकर्ता दुखी है, जका मायने डुप्लीकेट जका है नी, एक मिनट, जका डुप्लीकेटां की बात करे, मैं थाने कहूं, थाने कीं करण की आवश्यकता कोनी पड़े। 12 महीना के मायने बां डुप्लीकेटां का घर नहीं उड़ जाए तो भगवान चूक जी। बांका घर उड़ जाए, छीलड़ा चुगे जैन का हुजी बे, अगर एक सच्चा आदमी के साथ धोखो करियो है। क्यों, मैं आज तक कोई के हाथे धोखो कोनी करियो, मैं म्हारी ईमानदारी हूं रियो। और कोई के हाथे धोखो कोनी करियो। नहीं हुयो काम तो मैं कह दियो, महावीर सिंह जी, कोनी हुयो काम, बाकी धोखो कोनी करियो कदे कोई का 2 रुपया लगाणा। हजारों घरां के मायने मैं गियो हूँ, हजारां की बहन बेटियां म्हारे पांवां धोक देवे, मने बाप के बराबर मान्यो। जका म्हारी इज्जत की तुलना करी, देखो थे यार, शर्म आणी चाहिए यार। डुप्लीकेट ही रोवेला, म्हारो कीं नहीं बिगड़े, बोबाड़ा हारू उगा है। म्हारी जित्ती रुखाळी राख ले तो म्हारा मुंडा माथे थूक दीजो थे, म्हारा मुंडा माथे। आज मैं पूछ्यो एसडीएम ने, मैं कह्यो, किसने बुलाया ये फोर्स? हैं सा, मैं तो म्हारे घरे बैठो हूँ। मैं कहा, बहनचोद, क्या घर बैठो? मैं फोर्स बुला के डराता है रिछपाल मिर्धा को? बुला ले और जितनी फोर्स है राजस्थान से, मेरी जनता आएगी, वहां नहीं रुकेगी। तो थे तो इनकी कोई ज्यादा बात हुजे तो मने फोन कर दीजो। रोज रोज तो देखो मैं डेगान खाई लेऊं ना हूं, पर काम पड़ेलो जिक दिन रिछपाल मिर्धा थांके बीच में त्यार ला दी, इने कोनी बुलाऊंला, क्योंकि आज जिंदगी जीणी है और म्हारा कागज बांच्योड़ा है कि मारना। मैं आऊं थांके बीच में, चाहे पुलिस हुओ, चाहे अदालत हुओ, चाहे या कोर्ट हुओ। अदालत को तो आपां मान सम्मान करां, अदालत की तो आपां शिरोधार्य है, पर पुलिस और प्रशासन अगर कोई गलत काम करी तो बाने पहले समझावां, नहीं मानी तो आपां अपनी ताकत दिखावां। जनता भेळी हुई हो जरा ही तो म्हारी मन बधे, नहीं जरा मैं बात है, आज इतना ही थोड़ा घणा आता नी तो मैं बस डेगाना कोनी आतो। और मैं एक बात और कहूं थाने, ईमानदारी हूं थे भेळा और कह दीजियो कि रिछपाल मिर्धा अब थारी सेवा की जरूरत कोनी, मादरचोद कमीण को मूत हुआ डेगाना में पग रखे। अब हर 15 तारीख का आपां सम्मान नहीं है करां, हर 15 तारीख कहीं आपां करां। आपां कोई आनंद सिंह जी प्रशासन नहीं, कोई और नहीं। अबे महीना नहीं तो 3 महीना हूं करां, 3 महीना हूं करां मीटिंग। नहीं, नहीं, अरे नहीं तो बनने का। आपां ममईदान सा 3 महीना हूं मीटिंग करां पाछी, 3 महीना की तारीख फिक्स भाई राखां। और थांके धर्म में अब टेस्ट भी करा रह्यो 5000 जयपुर में, म्हारा सब टेस्ट बढ़िया आया, कोई टेस्ट म्हारो गड़बड़ कोनी रियो। ई वास्ते आज थे जायो जगह शांति हूं जाणो, आपां ने चलार कोई ने नहीं छेड़नो, चलार तो कोई ने नहीं छेड़नो, जन छेड़े जन माथे पड़ी नी, पछ देखां। आपां अपने रस्ते आणो, रस्ते जाणो। हाँ, क्यों आगे बार मत छड़ियोड़ो है, मत छड़ियोड़ो है। बटे मने पुलिस का एक आला अधिकारी कियो के जिका भाषण दिया नी, बे भाषण में पहली तो भड़ास निकाली और भड़ास निकाल पर थांके परिवार के प्रति ये गलत बात की। पर म्हारा भी आदमी हा, जका मने कियो। ई वास्ते मैं कोई हल्की बात की हूँ तो भाई बीं वास्ते मैं जिम्मेवार नहीं हूँ, मैं खुद ही जिम्मेवार है। मैं हल्की बात जितनी की हूँ, बांके वास्ते मैं खुद जिम्मेवार है, क्योंकि मैं यानी खुद हल्की बात करी। अरे करनी हरू कर दी। अब किशन सिंह सरपंच बैठा था बीच में खेरवा को, एक सड़क बटा कटान का मार्ग के मायने, तो मैं खोड़िया टट्टू र फोन करियो, यो बोल दी को के हड़क बनावे तो भी रुकाई। मैं किशन सिंह ही तो चोदू आदमी कोनी, वो पाछी हरू कर जाणे, कर दे। पर है कहीं है कि अब लोगां माथे प्रेशर बनाने की राजनीति करी, क्योंकि मांग माथे कहीं जोर चाले, मैं तो खुलो चैलेंज दूं कि भाई अगर कोई धाप्योड़ो है तो म्हारा हामी आई जियो जिंदगी हूं। मैं तो खुद धाप्योड़ो हूं यार, पर मैं जनता ने आश्वासन दूं, विश्वास दिराऊं कि रिछपाल मिर्धा को जो प्रण करियोड़ो है कि मैं अंतिम सांस तक डेगाना की 36 कौम की जनता की सेवा करूं। मैं म्हारो वचन पाछो कोनी लेऊं। और डेगाना की जनता कह दे मने जरूरत कोनी, तो बस देखां। हाँ, नहीं लेवे तो चालो, आपां करां सेवा। हर 3 महीना हूं एक मीटिंग राखां, बी मीटिंग के मायने थांके दुख सुख पूछां और सुख दुख पूछ। हैं? करां, करां भाई, यूं है। छोरां, थाने हूना कोनी छोड़ां। यूं है के थे जका जोश और उत्साह हूं, 81,000 वोट कम कोनी वे। अब हार जीत तो होती ही है, पर आपां के सिर्फ और सिर्फ 3700 की वोटां की कमी री। 3700 की री हुली, 3800 की री हुली। कांई शिवनाथ जी? इतनी री। कालू भाई, कोई चिंता नहीं। मर्दां हिम्मत बोल रहे, हिम्मत हूं रहणो है। कीं रगड़ो कोनी है, हगळा लोग थांके साथे है। ए मलजी जैन का लोग बैठा जका खूब मेहनत करी। मैं म्हारी जनता को खूब खूब आभार प्रदर्शित करूं और ईं वास्ते भी म्हारी जनता ने धन्यवाद देऊं कि भाई म्हारे आर्थिक रूप हूं जका लोग मदद करी, वांको मैं आभारी हूं। खैर, चुनाव तो आता रही, जाता रही। आने 6 महीना में ठा पड़ जाए कि रिछपाल मिर्धा कांई कर सके। 6 महीना जका आगे आवे नी, बामें ही आने ठा पड़ जाए, आने बात सूझ जाए। मैं थाने बात कहूं, वो अब देख आगे कांई समय आवे, समय कांई आवे। बोलो भारत माता की, वीर तेजाजी महाराज की, अजमेर वाले ख्वाजा गरीब नवाज की, बेगाणा 36 कौम का लोगां की। राम राम सा।